नमस्कार, उराँव न्यूज में आप सभी का झोलंग तोदंग स्वागत है। आइए समाचार शुरू करते हैं। कुकरी पोटा के लिए हुआ छट्ठी में खिया चबा। जी हाँ, यह वाक्य बुटुक बई घर की है, जब कायल धन पुरन दिन छट्ठी बनाया गया। तो आप लोगों को ज्ञात होगा, आजकल छट्ठी में पोदोगलो कुकरी यानी कि फार्म कुकरी का चलन हो गया है, जो कि यहाँ भी लाया गया था और काटने पोलने के लिए चार कनक आदमी लोगों को भिड़ाया गया था। आप लोग काटने पोलने का नियम जानते ही होंगे। जो लोग काटते पोलते हैं, उनका गोड़ा पोटा और कम से कम एक बोतल मंद जरूर दिया जाता है। ये चारों सुंदर मजा के काट पोल रहे थे, लेकिन हर खाने पीने वाला व्यक्ति मांस मच्छी मंद मउहा को देखकर ओंका करता है, वैसे ही ये लोग मांस को देखकर कोन्हू झिन छुए जैसा कर रहे थे और एक पुदगा एती ओती नहीं होने दे रहे थे। काट पोल पाने के बाद बड़खा बूढ़ी के बेंगरा घर में गोड़ा पोटा को बनाया गया और गोड़ा पोटा वाला चखना चुरने के बाद एक बोतल मंद को पी मेर दिए। लेकिन कटैया पोलिया मधक एक मंद के ढोरहा व्यक्ति ने भखिच कम हो गया कहा, तो उसी मधक एक और व्यक्ति ने गा भखिच कम हो गइस कहा। और छट्ठी बना रहे लइका के बाप के पास सुन तो, सुन तो, नहीं गा, सुन तो कहे कुहान के हदर हुदरई के एक बोतल और मांग लिए और उसको भी गोड़ा पोटा वाला चखना के साथ खेपी दिए। लेकिन आप लोग जानते ही होंगे, मंद ऐसा चीज़ है जिसको जितना भी पीने के बाद आदमी को भखिच न भखिच कम हो ही जाता है। फिर इन काटने पोलने वालों को भखिच कम हो गया था और छट्ठी बना रहे लइका के बाप के पास फिर सुन तो, सुन तो, नहीं गा, सुन तो भखिच अउ दे रते वाला बात कहने लगे। लेकिन इस बार लइका के बाप ने उन लोगों की एक न सुनी। छट्ठी बना रहे लइका के बाप के पास जब मंद नहीं मिला तो इन्होंने मंद खोजने जाने का निर्णय लिया और उन चारों में से दो लोगों को ओगरा राखे और दो लोग मंद खोजने गए। लेकिन ये दोनों लोभिया लिपोर आदमी थे। दोनों एक दूसरे को ताक माक पहाड़ के बेंदरा कस देखा और जाके एकक दोना निकाल कर झड़का लिए। फिर भी इनका मन जब नहीं माढ़ा तो ये लोग फिर से एकक दोना निकाल कर झड़का ही रहे थे कि मंद खोजने वाले आ धमके, और वो भी वड़ा वाऊं वाऊं, वड़ा वाऊं वाऊं वाले म्यूजिक स्टाइल में। और फिर इन चारों के बीच रेनक दोदा शुरू हो गया। और आगी ला खाबे त पानी ला पीबे, त राख ला चुपरबे, त कोयला ला कुचरबे वाला खिया चबा चालू हो गया। और इन चारों के बीच में बहुत ही जोरदार खिया चबा चलने लगा। और अंत में कराही मार, झारा मार, आगी लूठी मार भी चला, चूल्हा मार भी चलने वाला था। लेकिन बड़खा बूढ़ी ने अपने लुगा के ओचरा में चूल्हा को बोचका के तोंगतिंग तोंगतिंग एती ओती, एती ओती करके लटपट चूल्हा को बचाया। फिलहाल अब ये मामला एकदम पूरी तरह से शांत हो चुका है, लेकिन अस्थि विसर्जन हेतु सुक्खा नरवा गए हुए हैं। धन्यवाद। नमस्कार, जय जोहार। वीडियो अच्छा लागही त लाइक शेयर जरूर करहू। बड़ दिन बाद बनाई होत हे, अभी पूरा छुटिच गे रहिस त मोरू बोल चाल अब थोड़ा अउ मेहनत करे लागही मोला। पता हे अच्छा नहीं बने होही, लेकिन अच्छा लागही अउ जो भी लागही ओला कमेंट करके जरूर बताइहो। अउ एक बात अउ कमेंट करके जरूर बताइहो, ये फार्म वाला कुकरी ला आप मन का का नाम से जानथो अउ के प्रकार के नाम हे फार्म वाला कुकरी के, महू जानना चाहत हूँ। आप मन कमेंट करके जरूर बताइहो। धन्यवाद।